जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय भारत, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी ब्लॉगर ममता में। त संगवारी हो, आज मैं आप मन बर लेके आए हूँ। त संगवारी हो, आज मैं आप मन बर लेके आए हूँ हमर छत्तीसगढ़ के प्रसिद्ध स्वाद, जे हवे संगवारी हो सेमी खोइला अउ आलू खोइला के साग। एकर साग बहुत ज्यादा स्वादिष्ट लगथे अउ बनाना भी आसान है। तो चलो फिर हमर गांव देहात के तरीका से आप मन के बीच में शेयर करत हूँ मैं सेमी खोइला अउ आलू खोइला के साग। एकर बर एकरा मैं ले हूँ सेमी के खोइला अउ आलू खोइला, जेला लगभग 5-6 घंटा बर मैं भिगो दे रहे हूँ। वैसे कम समय में भी ये भीग के तैयार हो जाथे, 1-2 घंटा में, पर लंबा समय तक भिगोए से ना बहुत ज्यादा अच्छा से भीगथे। तो एकरा देख पात हो आप मन, ये सूखा में कुछ ऐसे है अउ भीगे के बाद कुछ ऐसे है। तो एकरा मैं सेमी खोइला अउ आलू खोइला ला भिगो के तैयार कर ले हूँ। अब बारी आथे एकर साग बनाए के। एकर साग हमर छत्तीसगढ़ में बहुत ही ज्यादा प्रचलित है संगवारी हो। जब कभी भी घर में साग पान नहीं रहाय तो एकर साग ला हमर दादी नानी मन बना के तैयार करे। अउ पहले के समय में एला बहुत समय तक के बना के स्टोर भी करके रखे, कहे के मतलब खोइला करके स्टोर करके रखे। आजकल तो हमन शौक में बनाथन, काबर के आजकल 12 महीना हरियर सब्जी मिलत हे, ओकर बाद भी मैं एला शौक से बनात हूँ अउ आप मन के डिमांड में बनात हूँ। तो एकरा मैं तेल गरम करे हूँ संगवारी हो, जीरा डाले हूँ, ओकर बाद एमे मैं हा प्याज डाले हूँ। बहुत झन मन कथे कि तेज पत्ता हमर छत्तीसगढ़िया साग में नहीं डाले करके, तो मैं कहूँ कि तेज पत्ता हटा देत हूँ, नहीं डालूँ करके। अउ ये देखो संगवारी हो, हरियर मिर्ची, तीन हरियर मिर्ची ला मैं डाल दे हूँ। फिर एला अच्छा से खो देना है। फिर एमे संगवारी हो, लगभग मैं ह चार-पांच कली लहसुन ला जो है कीस दे हूँ, ओला भी डाल दे हूँ, ये भी अच्छा से तल जही करके। तो एकरा अब हमला डालना है पहली तो आलू खोइला ला। आलू खोइला ला डाल के लगभग 5-7 मिनट तक के आप मन ला तल लेना है। जब ये अच्छा से तला जही ना, ओकर बाद फिर सेमी खोइला ला डालना है। आलू खोइला ला पानी में मैं भिगो दे रहे हूँ, जेकर से काफी अच्छा से नरम हो गए। अब आप मन पूछो, "दीदी, ये आलू खोइला होथे का, एला करथे कइसे?" तो कुछु नहीं संगवारी हो, आलू ला आप मन ला उबाल लेना है अउ काट के बगरा देना है। जब ये सुखाही ना, तो आलू खोइला बन के तैयार हो जाथे। जाने हो ना आप मन, त अइसनेच बनथे आलू खोइला ह। अब ये देखो, गोठ बात म हमर आलू घलोक अच्छा से भुंजा गे। अब एमे डाल देबो सेमी के खोइला ला। अब आप मन पूछो, "दीदी, ये सेमी खोइला बनथे कइसे?" तो एकर वीडियो भी मोर चैनल में है, आप मन देख सकत हो। अउ फिर मैं आप मन ला बता घलोक देत हूँ। सेमी ला आप मन ला उसन लेना है एक भाप। एक भाप के मतलब होथे बहुत ज्यादा पचफिच ला नहीं पकाना है, बस एकदम से ओकर रंग बदल जाए तब तक के आप मन ला एला उसनना है अउ घाम म सुखा देना है। जब ये हा एकदम सुखा के कड़क हो जाही ना, तब आप मन ला स्टोर करके रखना है। बन गे आपके सेमी खोइला। तो देखे हो आप मन हा, मैं सेमी खोइला ला भी डाल देंव, अच्छा से भूंजे हूँ, फिर टमाटर डाल देंव, तहाने धनिया, हल्दी, अउ देखियो संगवारी हो, नमक, ये सब चीज ला आप मन ला डाल देना है। ओकर बाद फिर से ढाक के थोड़ा देर बर छोड़ देना है। तो लगभग 2-3 मिनट बर छोड़ना है, तहन फिर एला चला देना है चम्मच ऐसे। अब ये जब अच्छा से हो जाही, टमाटर गल जाही, तो एकरा संगवारी हो मैं लाल मिर्ची डालत हूँ, काबर कि थोड़ा से मैं हा बिना मिर्ची वाला निकाले हूँ संगवारी हो अलग से, एकर सेती मैं मिर्ची ला बाद में डाले हूँ, आप मन संगेच में डाल सकत हो। तो एकरा देख सकत हो आप मन, मिर्ची डाले के बाद म फिर से एला अच्छा से चला देना है। अउ ओकर बाद संगवारी हो, एमे मैं ह डालहूँ आज चरोहन, काबर कि हमर छत्तीसगढ़िया साग पान में ना चरोहन ही डलथे। अगर आप मन ला रस वाला बनाना है तो चरोहन डालो, बहुत अच्छा स्वाद आथे। संगे संग म वो साग के पोषक तत्व भी बढ़ जाथे। तो एकरा मैं पहली तो थोड़ा से डाले हूँ, अब अच्छा से एला खो देत हूँ। एकर बाद फिर संगवारी हो, एमे मैं ह जतना रस चाहिए ओकर हिसाब से ही चरोहन डालहूँ। तो मैं बहुत ज्यादा रसदार नहीं बनात हूँ, थोड़ा से चपचपा जैसे बनाहूँ। तो पहली तो हमला अच्छा से मसाला के पकत ला एला पका लेना है, ओकर बाद ही चरोहन डाल के रस करबो। तो ये देखो संगवारी हो, जब अच्छा से हमर सेमी खोइला अउ आलू खोइला ह चुर गिस हे, तो मैं एमे डाले हूँ चरोहन, अउ चरोहन डाल के बढ़िया से एला डबकन दे हूँ। आप मन इहिच म ना भांटा खोइला ला घलोक डाल सकत हव, ओ भी बिकट मिठाथे। तो ये हमर छत्तीसगढ़ के स्वाद संगवारी हो, मैं तो शौक से बनात हूँ अउ सच में मोला बहुत ज्यादा पसंद है। तो एकरा देख सकत हो आप मन, ये डबके बर चालू हो गए हे, पर हाँ, उतारे के लायक नहीं होए हे, काबर कि हमला एला पूरा अटवाना है। अउ ये ह लगभग 10 मिनट तो लगही संगवारी हो पके बर। तो चलो फिर अच्छा से अटवा देथन, ओकर बाद डालथन एमे हरा धनिया के पत्ती, अउ बन के तैयार हो जाथे हमर साग, छत्तीसगढ़िया साग। बीच बीच म आप मन ला एला चला देना है। ये देखव आप मन, आप मन ना एकर सुक्खा साग घलोक बना के तैयार कर सकथव। मैं ह ना थोड़ा से चपचपा बनात हव, काबर कि मोर बेटा ला ना चपचपा वाले साग पसंद आथे। तो एकरा देख सकथव आप मन ह, ये बस होने वाला है। जब ये चपचपा हो गिस हे ना, तो मैं एला उतार दे हव। अउ उतारे के बाद ये देखव, आप मन ला मैं परोस के घलोक देखावत हव। तो हवे ना हमर छत्तीसगढ़िया स्वाद सबले बढ़िया, काबर कि संगवारी हो, पहिली हमर जो सियान, हमर दादी नानी मन रहय ना, ओमन ह बहुत ज्यादा मात्रा में जब घर में आलू, सेमी, बारी म इसने होय ना, तो ओला खोइला करके रखे। अउ आपातकालीन स्थिति में जैसे कि साग पान नइ हे, तो ये साग ला बना के तैयार करे अउ खाए म सच म बहुत, बहुत ज्यादा स्वादिष्ट लगे। पर आजकल ये सब नंदात जात हे, अइसे लगथे मोला, काबर कि लइका मन बहुत झन मन नइ जाने एकर बारे में। पर मैं कोशिश करत हौं मोर चैनल के माध्यम से मोर लोग लइका मन ला बताओं कि ये हमर छत्तीसगढ़ के स्वाद हरे। अब एला चिन्हना, एला जानना बिल्कुल चाहिए आप मन ला। तो देखो संगवारी हो, बन के तैयार हे एकदम स्वादिष्ट सेमी खोइला अउ आलू खोइला के साग। आशा करत हौं आप मन ला पसंद जरूर से आइस होही। वैसे तो आप मन ह हरियर साग भाजी बहुत खात हव, एक घाव यहू ला खा के देखव। आशा करत हौं संगवारी हो, आज के हमर ये स्वाद आप मन ला पसंद आइस होही। आइस ना तो आप मन भी ये तरीका से बनाहू, खाहू अउ अपन अनुभव ला कमेंट बॉक्स में शेयर करहू। मिलथौं आप मन से जल्दी एक नवा वीडियो के संग, तब तक मोला दो विदा, नमस्कार।